कथा ॿुधी आहे असां की वल्लभाचार्य महाराज हुया, उन्हनि वटि हिकिड़ो सेवक आयो, उन बि प्रार्थना कई कि कर कृपा देवो हरि नाम, साईं मूं ते दया कयो, सतगुरु मूं ते दया कयो, मूंखे नाम जो दान ॾियो, मूंखे भगवान सां मिलणो आहे, मूंखे भगवान जी प्राप्ति करणी आहे, मूंखे भक्ति मार्ग में प्रवेश करणो आहे, मूं ते कृपा कयो। संत ॾाढा पहुतल वल्लभाचार्य महाराज, उन्हनि चयो अच्छा भक्ति कंदे साधक ठवंदे, भक्त ठवंदे, सरल कोन्हे भाई। चई गुरु जी तव्हां कृपा कंदव त सभु थी सघंदो आहे। ठीकु आहे भाई। हो आयो वीचारो जिज्ञासु, केॾ मूंखे ज्ञान जी चर्चा मिलंदी, भक्ति मिलंदी, कथा कीर्तन कुछ मिलंदो, वॾी कोई ॻाल्हि ॿुधाईंदा या दीक्षा ॾींदा। संतन चयो पहिरियों वञी 12 साल तपस्या कर, जंगल में वञी वण जे हेठां वेही करे राम नाम जाप कर। चओ हरे राम। गुरु मंत्र ॾेई छॾियो हुनखे, जेको बि प्रभु जो नाम हुयो, चयो वञ हे मंत्र ते 12 साल जाप कर। चओ हरे राम। उन खां पहिरियों वापसि न अचिजां। सोचो भाई, अहिड़ा बि संत थिया आहिनि न, अहिड़ी बि सेवकनि जी परीक्षा थी आहे कठिन कठिन, चवंदा कुछ ॾींहं त ॿी ॻाल्हि आहे, हे कमु करे आ वापसि मोटी आ ॿी ॻाल्हि आहे, पर सिधो उन्हनि 12 साल जी तपस्या ॿुधाई कि 12 साल वञ, हे नाम अथई, हे नाम जपे आ, पोइ ॻाल्हाए जांची करे वयो। सेवक बि श्रद्धा वारो हुयो, ईअं न भाई हवा में ॻाल्हियूं करे, उहो बि पहुतल हुयो, उहो बि ॾाढो भाव हुयो, हुन में बि श्रद्धा घटि न हुई। हथ जोड़िया, जो आ गया, हली वियो। 12 साल गुरु मंत्र मिली वियो, वेही करे जाप करण लॻो, वॾे भाव सां 12 साल पूरा थिया, वापसि आयो गुरु जी, अॼु 12 साल पूरा थिया। अच्छा 12 साल जपे आए, ईअं त न भाई अमानत में खयानत त न आई, यानी गड़बड़ त न थी, पूरो चङी तरह नाम जपे, रोज जपे। जी साईं जीअं तव्हां नियम ॾिनो, 12 साल पूरा लगातार मां नाम जपियो आहे। हल भाई हाणे ॿुधाए तोखे छा थो अनुभव थिए। तॾहिं हुन चयो कि सतगुरु तव्हांजी कृपा सां जेको तव्हां नाम मूंखे ॾिनो, उहो नाम जपण, उनजी कृपा, नाम जी कृपा सां हाणे मूंखे तव्हां में तेज तो नज़र अचे। चओ हरे राम। तव्हां में तेज तो नज़र अचे। संत मुस्कुराइण लॻा, चयो न अञा ॻाल्हि न ठही आहे भाई, जेकी आज्ञा हुजे साईं, तव्हां जेको वरी चओ। चयो कमु कर, वरी 12 साल नाम जप। चओ हरे राम। असां जहिड़ो कोई हुजे हा त उहो पहिरें बार में 12 साल ॿुधी करे हुनजा 12 वॾी वञनि वीचारे जा, कि संत कहिड़ा आहिनि, 12 साल त नाम चवनि, ऐं चवनि था हुन खां पहिरियों वापसि न अचिजां, ॿियो कोई प्रश्न न पुछजां, ॿी कोई ॻाल्हि न कढजां, मतां विच में आयो आहियां, मूंखे दुकान नथो मिले, मकान नथो मिले, परिवार में समस्या, 12 साल वञ पोइ नज़र अचिजां। 12 साल पूरो नाम जपिया, ऐं सेवक बि श्रद्धा वारो हुयो बि वीचारो, हाणे वरी वापसि आयो आहे त संत चवनि था न ॻाल्हि न ठही आहे, वरी 12 साल वञ। इते भक्ति माण्हू छॾे छॾनि, विच स्टेशन ते ई छॾ भैया, नथी वणे भक्ति, कुछ मिले त कोन थो, 12 साल ॾिना। सेवक हथ जोड़िया, चयो जो आ गया, हली वियो। वरी 12 साल उते ई वेही हुन तपस्या कई, प्रभु जो नाम जेको संतनि जे द्वारा मिलियो उहो जाप कयो। 12 साल पोइ वरी आयो, हाजिर थियो, साईं 12 साल पूरा थिया। संतन चयो हाणे ॿुधाए भाई अनुभव तोखे छा थो नज़र अचे। चई साईं पहिरियों मूंखे केवल तव्हां में तेज पियो नज़र अचे, पर हाणे हर जगह मूंखे तेज ई तेज थो नज़र अचे, कि हुन प्रभुअ जी अपार कृपा आहे सभिनीनि जे मथां, सभिनीनि में उहो तेज थो नज़र अचे भगवान जो, भगवान जी अंश, भगवान जी कृपा महसूस थी थिए, हर जगह मूंखे तेज थो नज़र अचे, कुछ अलॻि अनुभव थो थिए। संतन चयो न भैया अञा ॻाल्हि न ठही आहे। चओ हरे राम। अञा ॻाल्हि न ठही आहे भाई, साईं जेकी आज्ञा हुजे। चई कमु कर, वरी 12 साल नाम जपिया। घणा थी विया भाई? 36 साल। सेवक हथ जोड़े हली वियो, श्रद्धा रखी। इन्हनि ॻाल्हियुनि में श्रद्धा ज़रूरी आहे भाई। चओ हरे राम। बुरो न मञिजो, पर बिना श्रद्धा जे असांखे कोई लाभ थियण वारो न आहे। बिना श्रद्धा जे, बिना प्रभुअ जे भरोसे जे, बिना विश्वास, बिना प्रेम जे कोई भी लाभ थियण वारो न आहे। ऐं अगरि श्रद्धा आहे, विश्वास आहे, भरोसो आहे, त थोड़े थोड़े में अहिड़ा चमत्कार नज़र ईंदा आहिनि, थोड़ी थोड़ी में अहिड़ी कृपा महसूस थींदी आहे, त उहो कृपा कंहिंजी आहे? उहो श्रद्धा जी बलिहारी आहे। उहो चमत्कार कीअं थियो? केवल श्रद्धा जे कारण। चओ हरे राम। 12 साल वरी वियो सेवक, हाणे त
नाम जपे, वरी गुरुनि जी कृपा सां 12 साल, हाणे टोटल 36 साल पूरा थिया, वापसि आयो, प्रणाम कयो संतन खे, हा भाई थी विया 12 साल, जी साईं 12 साल ॿिया बि गुज़री विया। हाणे त जटाऊं ॾाढ़ी वाड़ी सभु वधी वई, अवस्था बि वॾी थी वई ॾाढी, छो जो अलाए कहिड़ी उमिरि में उहो आयो, 36 साल त नाम जपंदे हुनखे गुज़री विया। हा ॿुधाए हाणे तोखे छा थो महसूस थिए? त हथ जोड़े नजरियूं हेठि, अखियुनि में आंसू भरियल, ॿुधाए भाई तोखे छा थो महसूस थिए? जी साईं पहिरियों आयुमि त मूंखे सिर्फ़ु तव्हां में तेज नज़र आयो, वरी 12 साल नाम जपियो त हर जॻह उहो तेज नज़र अचे। हाणे ॿुधाए भाई, त रोई रोई चवण लॻो साईं हाणे नाम जी मूं ते अहिड़ी कृपा थी वई, तव्हांजी मूं ते अहिड़ी कृपा थी वई आहे कि मूंखे तव्हांजे हिन पासे राधा रानी, हिन पासे भगवान कृष्ण था नज़र अचनि, हर जॻह उहो परमात्मा ई तो नज़र अचे। मां साक्षात ॾिसां थो कि तव्हां विराजमान आहियो, तव्हांजे अगल बगल भगवान विराजमान है। चओ हरे राम। हरे राम। संत मुस्कुराइण लॻा, उथियो ऐं गले सां लॻायो संतन, चयूं हाणे ॿुधाए 36 साल पहिरियों तूं कहिड़ो सवाल पुछियो भाई, छा घुरणु आहे असां वटि? चई साईं मां तव्हांखे इहा ई प्रार्थना कई कि मूंखे भक्ति ॾियो, मूंखे भगवान सां मिलणो आहे। चयूं ॾिस हाणे केवल नाम तूं जपियो आहे 36 साल, त नाम जी एॾी कृपा थी वई कि तोखे हाणे हर जॻह परमात्मा ई नज़र ईंदो। तूं परमात्मा खे ई त ॻोल्हणु आहे, परमात्मा ई त ॾिसणु आहे न भाई। केवल तूं नाम जपियो आहे श्रद्धा भाव सां, इहो दान तोखे ॾिनोसीं, नाम जो दान, तॾहिं चयो वियो आहे नाम दान। इहो वॾो दान तोखे मिलियो, उनजी अहिड़ी कृपा थी, हाणे हर जॻह तोखे परमात्मा ई नज़र ईंदो। चओ हरे राम। हरे राम। संतन छाजे लाइ चयो आहे भाई नाम दान, है न? दान जेको वठंदो आहे त उहो सदा ऋणी रहे। चओ जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। असां कंहिंखां अगरि कुझु वठंदासीं, साईं मुंहिंजे घर विहांव आहे, मूं वटि व्यवस्था कोन्हे, मूंखे कुझु ॾियो, जेको माण्हू असांखे ॾींदो दान, उन कयो, असां दान वरितोसीं त असांखे ऋणी रहणो आहे, सदाई हुनजो शुक्रिया अदा करणो आहे कि तूं मूंखे सहायता कई, तूं मूंखे मदद कई, तूं मुंहिंजे मथां उपकार कयो, दया कई आहे, कृपा कई आहे, त उहो ऋणी रहे सदाई, जिन खे सतगुरनि जो नाम मिलियल आहे, भक्ति मिलियल आहे। चओ जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण।